से ही गुरु मानत हूँ। गुरु हे, दीदी हे, और परिवार के रिश्ते भी जुड़े हवन। मतलब हमन एक घर के रिलेशन में हवन। अब मैं ओला गुरु के समान मानतेच हूँ। ऐसे हमर मन के जीवन चलत हवे। ओला भी पूछबे, बताही, हमेशा आना जाना है। अभीचे वो दिन गे रहे मैं तो। साड़ी वाड़ी से, साड़ी ले गे, मिठाई ले गे, 2 दर्जन केरा ले गे रहे, मस्त मिठाई ले गे रहे, तरबूज ले गे रहे, कलिंदर। पद्मश्री मिलिस कहिके, मतलब खुशी में। हाँ। और फिर साड़ी, ओकर पहली में, हाँ, 2 महीना पहले ओला साड़ी दे के आ गे रहे हैं। ओकर जन्मदिन बर। अगस्त में ओकर जन्म होथे, 8 अगस्त के। तो ओकर जन्मदिन के लिए फिर साड़ी ले गे रहे। ओकर बाद फिर अभी फिर ले जाके साड़ी वाड़ी, मिठाई उठाई फिर खिला के आए। वो अब्बड़ खुश हो गिस हे, चल बढ़िया लागिस हो मोला, तोल मिलिस ते ऐसे कहिके बहुत खुश हो गे, एकदम बधाई देवत रहिस हे। हाँ। तो दीदी, जैसे कि छत्तीसगढ़ में तो आप मन हा पंडवानी विधा ला बगराएच हवो, छत्तीसगढ़ के अलावा देश विदेश में भी आप मन अपन कला यात्रा करे हो, कला के सफर